आइए, बात रहेगी आपके बीच में कि जिस वक्त चंद्रगुप्त और धर्म मालकी दोनों शादी कर लेते हैं, दोनों की शादी हो जाती है और जहाज में बैठ जाते हैं। जहाज में बैठने के बाद वो जो धर्म मालकी थी, वो घूंघट करके बैठ जाती है। तो कैसे वो चंद्रगुप्त घूंघट उठाने की जिद कर रहा है और क्या कहता है धर्म मालकी को, सुनिएगा रागनी के माध्यम से। पंडित मांगेराम जी ने क्या लिखा, सुनिए कैसे। हेलो। रे जहाज के मां बैठ गोरी। के? बहुत जोर। रे तू ते राम रटी के। और न्यू कहन लगे, के री ओढ़ना संगवा ले तेरा, हाय, या ते पल्ला लटके। जहाज के मां बैठ गोरी, जहाज के मां बैठ गोरी, राम रट के, ओढ़ना संगवा ले तेरा, हाय, पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा, हाय, पल्ला लटके। मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और साली हो, तन्ने दे थी राम राम वो मुंह बटवे स्याली। हाय, तन्ने दे थी राम राम वो मुंह बटवे स्याली। मैं तेरा झोला ठा लूंगा, तू ले पेटी की ताली। धन धन सै तेरे मात पिता ने लाड चाव से पाली। धन धन सै तेरे मात पिता ने लाड चाव से पाली। धन धन सै तेरे मात पिता ने लाड चाव से पाली। ढूंगे ऊपर चोटी काली, ढूंगे ऊपर चोटी काली, या ते नागण सी लटके, ओढ़ना संगवा ले तेरा, हाय, पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा, हाय, पल्ला लटके। क्या कहने भाई संगीतकारों, ओहो मास्टर जी देवेंद्र जी। और न्यू कहन लगे, जहाज के मां जितने माणस सारे सो लिए हो, मुंह बटे स्याली एक बै घूंघट खोलिए हो, मुंह बटवे स्याली एक बै घूंघट खोलिए। सौ सौ मन की झाल उठे सै इन्ने टोह लिए, दुख सुख की बतलाए पाछे बेशक रो लिए, दुख सुख की बतलाए पाछे बेशक रो लिए, हाँ जी, दुख सुख की बतलाए पाछे बेशक रो लिए। बोलिए बतला लिए तू, बोलिए बतला लिए तू, बेखट के, ओढ़ना संगवा ले तेरा, हाय, पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा, हाय, पल्ला लटके। क्या बात है अन्नू शर्मा। क्या बात है महादेव जितेंद्र जी की। अन्नू शर्मा के इस डांस पर खुश होकर हमारे भाई 100 रुपए से हमारी पार्टी का हौसला बढ़ाते हैं। भाई साहब का धन्यवाद। Hello, hello. New कहने लगे चंद्रगुप्त, के धर्ममाल की तू नहीं जानती, हमारा ब्याह तो हो गया, लेकिन जब हम जाएंगे तो मेरे यार ये देख के मुझसे लड़ेंगे कि भाई मुझे ब्याह में नहीं बुलाया, मुझे ब्याह में क्यों नहीं बुलाया? चुप चुप शादी कर ली दोनों ने। और किस तरह से क्या कहने लगी, कैसे कहने लगी? हाँ। जितने सैं मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। हो, लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ दोष धरेंगे। हाय, लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ दोष धरेंगे। मात पिता भी राजी हो जब घर बड़ेंगे, देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। हाय, देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। हाँ जी, देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। पड़ेंगे गलूर हूर, पड़ेंगे गलूर हूर, कट कट के। ओढ़ना सलवार तेरा है पल्ला लटके, ओढ़ना सलवार तेरा है पल्ला लटके। हाँ। आहा। ओ मारो संगीतकारों। हाँ। और देखिए, मैं तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बड़े अच्छे सिंगर हैं हमारे बीच में पवन शर्मा जी, और ये भी बहुत शर्माते हैं। ये शर्मा भी और शर्माते भी बहुत हैं। 501 रुपए से मान सम्मान किया है इन्होंने भी, बड़ा सुंदर गाते हैं। आइए, मैं तहे दिल से धन्यवाद करती हूँ। आइए, क्या बताया आखिरी बात में, कैसे? रोहतक का है जिला हमारा, हरियाणे में नाम हो। सोनीपत तहसील लागती, पाणच सगाए। सोनीपत तहसील लागती, पाणच सगाए। आशिकी में सांग सिख्या जमींदारा काम, लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा जैसा धाम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा जैसा धाम। इजी लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा जैसा धाम। मांगे राम ने सांग सिख्या, मांगे राम ने सांग सिख्या, लूट पीट के। ओढ़ना संगवाल तेरा है पल्ला लटके, ओढ़ना संगवाल तेरा है।